साइड हो, साइड हो, मैं उतार रही हूँ, साइड हो। निकाल लिया। उठो उठो, बोलो। उठा हूँ तो चुमा दो, चुमा दो। इसलिए तो बोलती हूँ रात को जल्दी से सो जाओ, तब तो नहीं सोता है। जोहार और गुड मॉर्निंग। तो निमन सब जन के, तो निमन सबको कैसे ना आशा करन तो निमन सबको बहुत अच्छा हो। तो निमन के दुआ से हमने भी सबको बहुत अच्छा है। तो निमन के स्वागत है हमने मन का एक नया ब्लॉग में। और वहीं तो पूरा बरसात होते एखन, तो ये के चीनी चंपा कर केरा गाछ गिर जाए, यहाँ फल भी धैर है, भारी हो गया होई से लगिन गिर जाए। तो चला तो उन्हीं के तनिकुन दिखाई दो ना छुआ मन कर लगिन। बिहाने लंच में चाउमीन बने और जना एक ठो का कहे ना चाउर खत्म हो जाए तो मुके अरवा चोर के पाके के लगो थे बाबा के मैं कही रहो, लेकिन बाबा को भुला गलक धान कुटवाए के लिए, तो कहलक मैं आज के लगे अरवा चोर के पकावा कोनो लखे धान बाद में कुटवाई देबू गई के। तो अरवा चोर करला भात पको थे। और बिहाने ने अब्राहम उठखे नहीं खोजेला, उठ के एक बेर और नींदे ममता मालिश करी से घरी, ओकर बाद में बड़ा मुश्किल से उठी। तो चला दोपहर का खाना भी बन जाते, अंडा करी बनी, अंडा और आलू। तो मैं बगरा ताम झाम तियन मन नहीं पकाऊना, जितना आदि लहसुन मिर्चा प्याज सोप के एक बेर में का के ना मिक्सचर में ग्राइंड कर लो ना, ओकर बाद में सिंपल वाला कमती तेल से और देसी वाला धनिया पत्तिया है सेके लगा दिलो। तो अब्राहम उसने वाला बिहाने झट उठखे नहीं खोजी, वो इसने 8 बजे घरे अगर स्कूल बांधा है ने बोले 8 बजे 8:30 बजे ओसनाला उठी उकर अपन मन मर्जी से, लेकिन स्कूल जाए कर लगिन तो 5:30 बजे उठे के लगल। ममता उठे बहुत जोर से हिले, बहुत जोर से हिले, उकर बाद में ओके मालिश करू, मालिश करे से और एक बार नींद दे, तब फ्रेश हुई। ब्रास में कहूँ कि ओके जल्दी से ब्रास करवाए दे, ब्रास कराए के धोए, उकर बाद में एक गिलास पानी पी, फिर लेटरिन में बैठ रही, जब बैठ रही बड़ा मुश्किल से लेटरिन फेटरिन हुई, तब खाए के लिए कैसन हुई एकदम खाई। और एखन नी ओकर मोशन सिकनेस का दिक्कत कमती हो गया, मतलब नी हो कर बराबर है। कुछ दिन तो समर वेकेशन कर बाद में स्कूल खुलक से गिरी एक हफ्ता में कंटिन्यू का कहे ना बोमी का दवाई खियाए के भेजत रहो, लेकिन एखन नहीं खियाओ ना, आस्ते आस्ते बाबा हर कहला कि सन खियाते रहबल कैसे नहीं छोड़ के देख कह के, तो एखन नहीं खियाओ ना तो नहीं करेला। और एखन मैं स्कूल भी नहीं जाऊँ ओकर संगे, एकले तो छोड़खे लगी, ये तो उनका लखे का के है ना सेल्फ डिपेंडेंट के यह होबे नहीं बतावा, वही लगे एखन छोड़ दिलो एकले एकले जाएला। लेकिन नहीं का के है ना मोर प्रिंटर खराब हो जा रहे तो उन्हीं के बताए रहो ये दुकान में प्रिंटर के लाइन बनाए कर लगिन, लेकिन आज नहीं देवे इसे लगिन। चला एखन मैं जात हो सोच लो कि प्रिंटर बनाए का हो जखन माल बाजार में आवे के लगेला, तो ही नहीं स्कूल भी चल जाबो। मैं एलेना के पापा के कहलो कि प्रिंटर के दे लेबो और मैं चल जाबो उदला बड़ी स्कूल फीस के दे लेबो और एक बेर बाबू के लेके घर आबो। और ये प्रिंटर के मैं एक दूसरा दुकान में दे रहा हूँ चालसा में, वो मैकेनिक से आगे भी मैं काम करवा हूँ, लेकिन आलसी है शायद वो। फोन जखन करो ना तखने के 2 दिन पीछे बनी, 2 दिन पीछे बनी, 5 दिन हुआ रहे। मंगल के बुध दिन दे रहो संडे तक, संडे के फोन करके मैं कहलो कि मैं प्रिंटर बनलक तो नहीं बनलक, कहलक अरे मैं लानबो कहलो। और मंडे के आज और मैं प्रिंटर के लेके चल गलो माल बाजार, माल बाजार में वो दुकान में दिलो, मन कहला कि आई जे शाम तक हो जाए, लेके चाहिए सो लेके सखिसला कहलक, लेकिन मैं दूसरा दिन के ले लो। और उदला बड़ी माल से उदला बड़ी पुग गलो और एखन स्कूल कर लगिन जात हो। तो चला एलियन मन कर स्कूल तो नहीं मन के तनिक देखाओ ना, यहाँ गेट से अंदर घुस गलो स्कूल कर, ये के मतलब बाहर नहीं कर लो। यहाँ स्कूल में ज़्यादा का के है ना वीडियो मन करे के लिए परमिशन नहीं देना, तो गेट से ढुकलो ओकर बाद में एगो मन कर ढुके कला स्कूल ढुके कला रास्ता है के, तो आलो आलो सब काम के एक बेर कर लेबो कह के स्कूल भी चल आलो। लेकिन इमन कर स्कूल में सबे स्कूल में मोटा मोटी 15 तारीख के पीछे फीस देवे नहीं होले फाइन लेन तो का के देरी से देवे कह के, और काम भी है इन्हें आओ तो स्कूल भी चल आबो और बाबू भी सरप्राइज हो जाए। बाबू का संगे संगे एखन जाए के तो प्राइवेट गाड़ी में नहीं जाबो, मतलब बाबू मन के स्कूल बस में ही जाबो संगे संगे। और बाबू देखे वाले एखन स्कूल से जगह पिक छुट्टी हुई से उठन खड़ा रहा नहीं होले सरप्राइज हो जाए। तो इठिना पानी का दिन और टाइम में तो कुछ उचू होल नहीं, वो आदमी तो कुछ काटो थे। यहाँ यहाँ फादर इसने झटके तो घुसे के नहीं देना, इमन के चिन्हे नहीं से ले दे आए हुए। तो हियाँ फाल बिलीव नहीं करबा, लीची आंबा काठर देबो नहीं घरन किसे ना है, छुआ मन के भी नहीं खियाल नहीं, साड़ोत रहे गिर गिर के। एक दिन तो हमें एक दिन तो आंबा के बीच रही, अच्छा अच्छा आंबा रहे। तो ये कि एंट्रेंस स्कूल कर और उन्हें ब्लॉक करके नहीं देना, सेले नहीं करबो। ओकर बाद में तो वापस आए गेलो स्कूल से आवे कर बाद में शाम का टाइम में मन कर लंच कर स्कूल कर लंच कर लगिन, सामान खरीदे के रहे से लगिन बाजार गेली बाबू का संगे, सामने फार्म बाजार में फ्रूट्स मन किने के रहे से कर लगिन, बाबू के भी लेके गेलो। एलियना जाए खोजत रहे लेकिन उके नहीं लगलो, वो पढ़े बैठे खन जे होले फिर एग्जाम मना है देरी हो जाए, कहलो तो ना जा तो राग हरे मैं बाबू का संगे जाओ ना, तो ओकर मूड ऑफ हो जाए रहे तनिकन। लेकिन बाबू कहा तो मुके लेगबे मैं कहलो हाँ हाँ लेगबो। तो यही रहे आज कर ब्लॉग, अच्छा लगला लाइक शेयर कमेंट कर देबा, मोर चैनल में नया सब्सक्राइब कर देबा। Thank you, thanks for watching.